का नहीं दाई, घर बन के संसो फिकर ला छोड़ दे। कहाँ निकले मुड़ी ला राख ला डार के डोकरा हा, घर बन एवा डोकरा, कहाँ चल दे साला, घर दुआर नइ आस का वो? हमर घर डोकरी हर रात दिन काय, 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 काय करत रथे। अउ गाँव के मन बहुत सियान असन मानत हे रे भाई। मैं गाँव डहर ला देखत हों, ते घर डहर आरो मिलत हे। अउ घर डहर ला देखत हों, त गाँव वाले सियान मन मोर खिसियाथे। हैं? चल, हमर घर डोकरी काबर चिल्लात तेला देखना चाहिए। ये सियान नहीं हे का? तोला लाज नहीं लगे? बड़े पद ले निकले से का बूता करत रहे होते हो? रात दिन पान ठेला बैठ के एकदम बीड़ी माखुर ला पीथस, बस। रात दिन पान ठेला में बैठे रहो अंधरी, खेत डहर ले के घूमत, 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 घूमत आ, तब जा पान ठेला मोल ले हूँ। मैं तो बिना देखे ओकर गप सप मारत हूँ। का करबे डोकरी, गाँव सियान मन संग मुलाकात करत रहे, ये साल मातर कइसे जगाबो के विचार जमात रहे। मातर ला कइसे जगाबे त तोरे ऊपर पगड़ी में बंधाए मातर ह। अरे एक से भले दूर हे पगली, तीन चार झन सियान मिलके विचार ला जमात रहे। अच्छा सोचे हो डोकरा, हाँ। ओतना बने घर के बारे में सोचते हो तो जानते हो मैं। घर के बारे में तो सोच विचार के बैठे हो का हो? तोर सोचाई में ते डोकरी के बुद्धि ना सोची। रात दिन अत्ती कन खेत खार हे हमर घर। हाँ। न ते कमा सकस, हाँ। न मैं कमा सकों। हाँ। तोर नाम लेके सुख खेत में सब परिया पर गयो। हाँ। 5 एकड़ खेत हे ते पूरा परिया पर गे। अउ नहीं का? डोकरी, वो परिया पर गे तेला देरी मत कर, तुरंत तरिया खना दे जा। तरिया खना का करबे? मछली बोएंगे रोहू कतला। हाँ, मछली बोबे, मार कौन कौन खाबे त रात दिन। खवाई कम करबो, बेचबो कम। छत्तीसगढ़ के सियान, वो सियान। मस्त धान ल उपजातेस, एक बीजा, दू बीजा होतिस, त दुनिया भर के बात तो सुन तुमन। त कइसे करबे डोकरी? आज मेछा पाक गे, अब पाक के ललिया घलो गे हो। त तोर मेछा पाके, दिमाग तो नहीं पाके, बुद्धू। त का करबे, अब कमा नहीं सको डोकरी। अइसने हालात रहे त सीख जाबे। खेत जाबे त सीख जाबे। अरे मैं जांगर नहीं चले कहा थोड़े। तो जांगर नहीं चले तो तेरी जाते मत जा। हाँ। कोई जगह जाते, बनिहार भुतियार खोज देते, ये दिमाग तो नहीं तोर। ये घर में चिल्लाए भर ला जानबे, मैं कतिक बनिहार खोजत हों तेला मैं जानहूँ अउ पीछा जानहूँ। हाँ? बनिहार? बिहने बनिहार खोजत हों, नहीं मिलत हे। 3 दिन हो गए, पूछत हों कोई जवइया बाजी, कोई जहू बाजी, नहीं मिलत हे, नहीं मिलत, नहीं मिलत हे। मोर दिमाग खराब होई, बनिहार खोजे बर कापसी चल देव जा। हाँ, वो तो अब्बड़ दूरिहा तो। अब्बड़ दूरिहा हुई डाल ले लहू के चल देव कापसी। मुझे बनिहार नहीं मिले डोकरी, तुरंत होत हों वापसी। तो सरम, ते बनिहार खोजी ले लुआ। हाँ, बनिहार खोजी एक मुंह काना लग रहा था। मोला बोल के देखते, मार ट्रैक्टर धर के जाते, दम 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 दम, 15-20 झन का एक में लाते हो का? अब मैं करो तो का करो, बता ते। देख, कुछ मत कर, मोर बात ल मान। काली जुआर में डोंगरगांव गे रहे। हाँ। त मोर छोटे बहिनी ला। हाँ। त का कहत हे? अपन बिचारी अपन दुख तकलीफ ल बतात रिहिस हो। हाँ। ओकरे एक झन तो टूरा हे। हाँ। उहू नानचुर रिहिस पहिली। अब्बड़ दिन पहिली नइ गे रहेन। हाँ, हाँ। वो टूरा अब्बड़ जान होगे कथे। नानचुर रही ते बाढ़ीच नहीं। अतना ले रप्पा हे टूरा हा। अपन ददा के बात ल सुने, न अपन दाई के बात ल माने। रात दिन घूमथे कथे। अरे, तो घुमक्कड़ होगे का टूरा हवा? त वो कहत रहिसे, तुहर गड्ढा लेग जते रहा, काम बुता ल बड़े सिखा पढ़ा लेतेव, हमर मन के कहना ल मानत नहीं कहत रहिसे टूरा ल। हमर घर में परेशानी नहीं है, तेला बढ़ाना है का? है नहीं? ना वो अपन बाप के माने, ना महतारी के माने, ते लाख हमन नाली में फांसी हो रबो। सियान, जेन लइका माता पिता के बात ल नहीं माने ना, कभू कभू दूसरा के बात ल हर चीज ल मान के आज ओकर भविष्य ल सुधार देबे ना, ये गांव वाला मन अतिक तोर सुनता करके नाम लिही। अरे, ओर भी बबर हिस गांव, आज ओकर लइका के भविष्य ल सुधारिस के। ते सही बात ल कहत हस डोकरी, ओ टूरा टाइम पास ल लाबो, ते कम से कम खेत डहर ल चना वना बोबो, ते राखी तो। हाँ, अइसे कहत हूँ डोकरा। अरे, दू झन में तीन झन हो जबो, ते कम से कम काम हल्का हो जही कथों वो। त मैं जाँव? ते जा मत, तोर जाए तक ला नहीं लगे। हाँ। वहाँ कर बस स्टेशन हे डिपरा में। अच्छा, हाँ, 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 बस स्टॉप। ते इहाँ जाबे, वो टूरा घर दुआर ला देखे नहीं, बिहने गाड़ी चघा रहे ओकर दाई ह, सोझ जा अउ सोझ लइका धर के आ, हाँ। ओ टूरा ल मैं धर के अभी लात हों, अब लात हों। कुमारी डिम्पल पटेल और शैलेंद्र पटेल कोनारी की तरफ से 50 रुपए का सप्रेम भेंट प्राप्त हुआ है। साथ में गीत से खुश होकर श्री रवि यादव जी कोनारी के निवासी हैं, उनके तरफ से भी 50 रुपए का सप्रेम भेंट प्राप्त हुआ है। नवा किरण नाच पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद, साधुवाद। कइसे देखत हे ये? मैं नान में तभी गाँव आए हँव। आज 15 साल के होत आवत हँव। अब मोर डोकरी दाई चिट्ठी भेजे त आ रे टाइम पर, वो टाइम ला बितावे के हे। गाँव म आके बचपना काल हे, का ये गली म घर हे, का ये गली म घर हे, मोर पता नहीं हे। बाकी ये गली म हले जाहूँ, अउ सुट ले खुसर जाहूँ। अरे गा एती, ये गली हे का यार? ये गली हे, देखा लगत हे। अरे गा एती, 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 एती। एको दिन जाना थाना। हैं? तो वो थाना नहीं जाना भैया, घर में पहुंच गया, डोकरा सन नहीं जम, जब झट डोकरी सन जमथे, मैं डोकरी चिल्लाहूँ, डोकरा नहीं चिल्ला। ये डौका दाई का बा, ये डोकरी दाई, आ गया तेरा टाइम पाई। डोकरी दाई, ये हे, ये हे, बाबा, कैसे ले निकले? ये। का करे बहिनी? एक एक दिन गया हो, तरिया डहन, कपड़ा काम तो की, मारो ती दूरे पूरा पूरा चिल्ला दे दई, मैं सुन के धकर लकर आत हूँ। ये का? बोला। हमर घर के कपाट आगू डहन ले खुलथे का? त काकर पाछू डहन ले खुलथे वो? बने खड़े रह। मैं खड़े छो। बने खड़े रह। खड़े छो। बने खड़े रह। अइसने कपाट हे वो। मोर लाचार देवई मर गयो दाई। हाय! ते टाइम पास अस का रे? ना, तो डौका। बने टाइम पास अस का रे, तो डौका कथे का था? तो ये ले बेटा पानी। आगू डहन ले चिल्लाथस, आगू डहन ले चिल्ला। पानी गोड़ धो ले बेटा। चल। कतेन धो दे? आई जाना दुआरी ना पथरा में धोबे रे। ये तो चिकना वाला पथरा। हाँ। मैं धोखा दे। का बे? डोकी दाई। हाँ। डोकी दाई। का रे? तुम्हर घर के पथरा हंसथे। पगला, पथरा हंसी रे। काबर हंसथे था? नहीं हंसी रे। नहीं होगा। थोड़ा कैंसर। आई। चल उठा। काला रे? लुगरा ला। हट भैया। ये सही। दुनिया डौकी आई है, चुप चुप करे थे। तो ते बात कर, हाँ। ते पिछुआ ले, मैं आघू जाथों। हाय बाबा। काय? वहाँ दे काय दू ठो कोर में तेरे। आ झुलनी मा झूले, आ झुलनी मा झूले। आ झुलनी मा झूले। देखा ना, बड़ सुंदर दिखत, देखूं बेटा। ये देखबे? देखा ना। ले देख, ले देख, देखा ना रे। ले देख। ए, ए, काय चली जाना? ए, आरी के टावर हे, टावर, टावर। बस रे, हमर गांव के आवर के टाली तो ठाड़ खड़े रहे। ओ नहीं चौराम के रे। डौकी दाई, ये मोबाइल जब चालू होथे ना, हाँ। तब ये टावर ठाड़ होथे। पाती झोला में आते काय रे? मैं इस बेग का लाने हस? इसको खोल के देख। आई तो तेरे देखा लाने तू। ए, मैं तो नहीं देखा। काबर? ते खबड़िया सना। देखा ना बेटा, एक तो ऊपर से मैं देखा। अरे, ते मार धारे पर गाना मानो, सोना चांदी धर के लाए। डौकी दाई। हाँ। मैं नान गयो तो तोर घर में आ रहे डौकी दाई। 15 साल के रहे ना, डायरेक्ट भुसावल के खाए के बा। पूरा दो चिट्ठी मिली, त लकर धकर रहा था, त खाली पीली काबर जाओ। ये टाइम पास के नाम चले ना, कहीं डौकी दाई, भुसावल से एक दर्जन केरा ला। का? ये दादा, देखा, देखा। देख, देख, देख। देखे तो दीदी को, आज मोर नाती आए, अब्बड़ चिल्लाथो भट्टू हो तुम। केरा खाबे कर, केरा खा, बंद कर। डौकी दाई, एला केरा मत देबे, ए मला ढेठा देबे। हाँ, तब अटके रही तनी गोठे ना। मोर नाम जाही डौकी दाई। इमा आस रही नी, का बोल माटू, मोर नाती राय डौकी हाँ। देखा था रे, ओ भाई चाल ला, डौकी दाई बा केरा लाव, कहीं रोगहा काटा पी लगा के लाए। ए, नया चैनल है। ये चैनल है। नया चैनल, चैनल। तोला शरम नहीं लगे रे गधा? काला काला धर के घूमथस तो अच्छे अंदर पेंदरा दाई। वाह, वो डोकरी। केरा खा ले। अउ ये फोकला छोड़ दे। डोकरी दाई, मैं नानुक रहेंव त तोर शादी हो गई डोकरी दाई। अरे? त तोर जोरा ला नहीं जोरे रहे वो। ओ भुसावल ला लाओ त वो जोरे बा। एला कइसे रंग के का करत रही तरे? अरे पहिनते। कइसे? उसके कंपनी वाले किसे टाइम पास छत्तीसगढ़ में जाबे, त कपड़ा पर चालू करबे, त काकरो करा चालू मत करबे, त डोकी ला चालू करबे। हाँ, ये तो बता तो कइसे पहिनते महूँ देखो। ले तो। हाँ। मार भलो कर गिरबे ते। लेड़गा नहीं तो। मैं टाइम टाइम में पहिनथों। सिरहा के तेरा डॉक्टर पहिने नहीं सिखाबे का? त के पहिनबे त फैशन में रखबे। जा रे। ए अब केरा में से सोइयो, हाँ। दिखे नहीं दिखे गऊ। ये टूरा तो पगला है गऊ, हाँ। आज तक, अब फेंके तो कहाँ कौन ड्रेस हो? रे? हाँ? हाँ? ये तीन गीत ते कहाँ चल गई? डोकी दाई, या सोंग सब खुसर गए वो। ये रे, छी, दाई। चलो, देखो ना, पगला, करा, करा दिखाते रहेगा। डोकी दाई, हाँ। ये तोर बर नो हे डोकी दाई। करा सब तेरे। ये आरी पटेल बर। चला। वही मंगाए ना वो। हाँ, पटेल अति बढ़िया है रे। ओकर बारे में बोलबे रे पगला। चल हाँ। बैठ। चल, चल, चल। चल। हाँ। इधर। हाँ, तोर में फाफी अच्छा। अरे, मैं तोरे बर जमाबे का? चल, गोठिया बेटा, चल, ओकर संग गोठिया, छोड़। हमला ज्यादा गोठियाय नइ आय। त का? बस स्टेशन में कोन जानी, वो दूसरा बस में चल दिस। कहाँ है, कहाँ नहीं आए? बोला, चलना चाहिए घर तरफ। ले गोठिया बेटा। हमला ज्यादा गोठियाय नइ आय। आई जाती का तो नहीं गोठिया। कुछ, कुछ आथे। कुछ, कुछ आथे। मैं गोठिया। गोठिया ना। ले का? गुदुर गुदुर गुद गुद गुद। अरे गुदुर गुदुर। वाह रे डोकरी, आज ले मोला ते कभू गुदगुदाय नहीं हा, अउ ते भीतरी में काकर संग गुदू गुदू खेलत हस रे? बहरी निकल, ये दही। आज ते रबे, नहीं तीच रबे। ए डोकरी दाई, ए तोर मोर प्यार के जे लइया हे का हो? या। मोर नाम मत बताबे लेकिन। तोर बाबा जी से आरो लिख ते निकल तो, आज तोर गोड़ हाथ ला टोरहूँ आज। काय जी? आ गयो जी। मैं नहीं आऊँ जी। कति खुशी के बात हे डोकरा। तुमन गाँव गे ना, हाँ। त हमर का टुरा गे हो। माँ का। ए दादा रे, बस स्टेशन गेंव तहन फाट ले टुरा आगे कथे। ए डोकरी। का होगे? ए मोजा ओजा पहिन अउ साल वाल ला ओढ़ अउ भीतरी कोती निक, ठंडा म काबर मरत हस ओ? त मैं काबर मोजा पहिनहूँ? टुरा आगे कथस सर। लाज नहीं लगे? एक ठक लाल, एक ठक भाई। पढ़ रहा है, ऐसा पाकत कते रहा है भगवान। अब मोर तो नाती टुरा हे, तेकर बारे में। चुप, चुप, खा पाओ के नहीं तो। अब मैं कहाथों फटाका ल नी लान पाएंव रे कहाथों। बेटा, तो ओए। तुम जाकर क्या? उदागी। बाबा आगे? हाँ। आ बाबा, आ बाबा, आ बाबा, आ बाबा। बाबा, अच्छा आशीर्वाद देथन। चुप! दुनिया सगा सोदर आथे, त या पाँव परथे गोड़ के। ते कनिहा पाँव परत हस रे। मोर बचपना भुसावल में गुजरे हे। हाँ। ओढ़ हलो सन्नी पारे। हाँ। कोई भी सगा आथे, कोई भी नाता वाले आथे, हाँ। त गोड़ ला नी पारे। हाँ। कनिहा ल पारथे। कनिहा ल। हाँ, मोर मुड़ी में चढ़ जाओ। बस रे, टाइम पास। बोल ना। चलो, मैं बस स्टॉप में देखत रहे हूँ। हाँ। कते डहान ले फुस ले आगे रे। बस वाले मोला नी चघइस। तोर सकल ला देख के। मोर देखी घलो डर लागे। हाँ, त कइसे आची? तोर लइक नी हे बस हा कइसे? त कइसे आबे? रेंगत आय बाबा। बढ़िया करे बाबू, बस नी चघइस ते रेंगत आची। नंगत रेंगेंव, नंगत रेंगेंव। हाँ। थके त हम पैदल आ गेंव। ए, भूख प्यास में लड़खा के टुरा नहीं तो चले पानी। चल। लात हो बेटा, बैठ जा। ले। ला। चलो, खाबो त हन बहुत भूखा गे हन। खाबो त ए हन। बस। ओए। तुंहर डहन पानी कइसे हे जी? पर्रा हवे जी। त काकर डहन पानी करिया रथे, रथे। कते कइसे पूछथा? मोर भूख लगत, तेकर बाद में गोठियाबो। पहिली मोर खान दे। का करबे? पहिली भगवान ला अर्पण करहूँ। हाँ, ते अर्पण ला कर। पानी लोरसे नहीं हो, जूठा कर देस रे अंधरा। रुक, रुक, रुक। ये पानी थोड़ी हो, ये तो वहाँ सीट में सुते हो, सीट। ओकरे पास कथों, हाँ। तोर बैटरी पूरा दिन के दिन खराब हो जात हे। अरे बने, बचवा के लिए खाए कर, हबर हबर गोंथस। एक पे तो गोड़ल तोड़हूँ मैं, एको कौड़ा खाए नहीं हो, ये हेंदरा साले ह, कबर कबर खाइस, अउ मोरो पर पुरक दिस। ये टूरा पुरकिस का हो? नहीं, मैं पुरके हूँ। माँ कसम, मोला इतने बदनामी ठीक नहीं। देख बेटा। तोर आदत ला सुधार यार ते ह। ले ना मच्छी ना लइका लो, आज तब रे तो वहाँ। एकरे से निराली नी धरो मैं। सुन ना बेटा, आज डोकी दाई घर आ हस। हाँ। तोला जतना घूमना हे, घूम ले। अरे टाइम पास, तोला जतना घूमना हे, ते घूम ले। ले। अब बची तो डोकरी दाई गाल चूम ले। त बे? ए, हाँ। जो बाबा कहेगा, हाँ। वो नाती करेगा। हाँ, त अइसे कर, जा वो रेलवही में सुते रहिबे। रेलवही मोर काम नहीं कर सके। हाँ। अच्छा, दूसरा वाला इंतजाम कर। चल भाग बे। चल जा। ए, मैं जात हों कि नहीं? हाँ। ए, भुनू घर डहन जात हों। हाँ, भुनू घर जा, फिर पूछबे। हाँ। सियान। आयो। आज नान नान लोग लइका रथे ना, दाई दीदी ला एको कन फिकर चिंता नइ रहय सियान। नान नान रथे त अपन कोई गली खोर में खेलत कूदत रथे, का चिंता रही हो, हम मन कमात हन, खात हन डोकरी। अउ लइका कोई थोड़के ले बड़े होइस ना, हाँ। दाई ददा बहुत बड़े चिंता हो जाथे सियान। हाँ। आज हमर गंगा जमुना देख, का छठवीं सातवीं पढ़त पढ़त आज कॉलेज स्कूल में चल दिस सियान। आज हमर पढ़े ल धरे डोकरी। हाँ, आज ओकर जहुरिया मन, ओकर दाई ददा सबके बर बिहाव कर दिस सियान। आज हमर लइका मन ला पढ़ाबो लिखाबो कहिके आज बर बिहाव नइ कर सके सियान। अरे लइका मन ला जिंदगी ला बताय लगही। अरे शरीर आज पाप ला करे हे। अरे दू बीजा चाउर ला टिक लेते ना, पुण्य ला कमा लेते कथे सियान। ये सही बात ला कहत हस डोकरी। काकरो घर के बेटी माई बाढ़ जाथे ना, तो सबले पहिली गांव बस्ती वाले मन ला पता चलथे वो, तेकर बाद में घर वाले ला पता चलथे। ते गंगा जमुना के बर बिहाव के बारे में कथस का डोकरी? हाँ वो। सुनत हस डोकरी, ये हमर शरीर रूपी हा एक ठन मिट्ठू कस हे वो। जब तक ये सांसा चलत हे डोकरी, तब तक टाय टाय गोठियात हे वो। सुनत हस? ते हा लइका मन ला ते पूछ लेते त बढ़िया बन जतिस कहत रहे। अई सियान, तुमन नइ पूछ सको? अरे मैं तो पूछबे करहूँ भाई, लेकिन बाप होके तो मन पूछ लेतेव, लइका मन के मन हा नइ मार देतिस। ते कहीं पगला गे हस का वो? मैं बाप होके लइका मन ला पूछहूँ डोकरी, लइका मन लजही शरमही, तेकर ले ते महतारी होके तेही बर बिहाव के बारे में पूछ ले। सही बात हे सियान, ददा पूछही त लइका मन लजा जथे या। माँ पूछही त कोई बात नइ छुपाय, लइका मन ला सब भुलवार के अच्छा चुचकार के पूछहूँ मैं या। अउ कहाँ जात तुमन हो? मैं हाँ, वहाँ नवरात्रि निकल गे, त घूमे ल जाहूँ कहत रहेंव। संगवारी मन कलकत्ता जाबो कहत हे। हाय, घूमे तो। हाँ, बस लगा हे 20-25 झन। बढ़िया बात ला सोचे सियान। काम के साथ साथ भगवान ऊपर घलो ध्यान देना चाहिए सियान। सुनत हस डोकरी, हाँ। मैं घर ला एको दारी छोड़े नइ हों। आज मैं 20-25 दिन बर मैं गाँव जाहूँ कहत हों डोकरी। ते जमुना ला तो तें मया दुलार देबेच करबे डोकरी, लेकिन मोर बड़े बेटी गंगा, ओला मया दुलार देबे, कमती झन करबे डोकरी। सियान, अरे मोर गंगा जइसे तो लइका दुनिया में खोजो, तिहाँ ले नइ मिल सके या। आज मोर बेटी कतिक मोला मया करथे, दुलार करथे। अरे माँ, माँ कथे ना, ये दाई के कलेजा अइसे फूल जथे। मैं का करों, का नहीं, अइसे हो जथे सियान। ओकरे सेती कहत हों डोकरी, मैं बहुत दिन बाद मैं जात हों मैं गाँव, मोर गंगा ला बने मया दुलार करके रखबे। अरे ये गान के चिंता ला छोड़ देता है अउ चुपचाप जाओ, भगवान के नाम ले बढ़िया खुशी से दर्शन करके ले। ठीक हे डोकरी, मैं जात हों ना। ले जा। हाँ। देखा तो दाई हो, आज मोर लइका एको दिन नांगा नइ करे। अरे अतिक बढ़िया स्कूल रोज जाथे, रोज 2 बजे 3 बजे आ जाथे दाई। आज कइसे 5 बज गे, लइका मन कहाँ बिलम गे ते? दाई ह देखत हे कि एहू लइका मन सोचे दाई, आज माँ के दिल कतिक दुखथे, आज लइका मन ला नइ देखथे त उही जानही दाई। हाँ, आई मोरे मन हा अब्बड़ कलपथे, आई मोरे दिल हा अब्बड़ रोथे। गंगा रे, अब तो आजा जमुना ओ, अब तो आजा। गंगा, ए गंगा! अरे माँ, ते कहाँ गली गली घूमत हस त चिल्लात हस तनु? पाँव परत माँ। खुशी रह बेटी। का होगे, अब्बड़ चिल्लात तोला माँ के सुरता नइ आय रे? त का होगे, का तुम रोज स्कूल में के बजे छुट्टी होय? 12 बजे थोड़ी सी। के बजे आती अभी? 4। का करत रहिस? आई दसेला देखे गई माँ। रोगही नहीं तो ही नहीं करतिस। माँ, दशहरा देखे जाबो? त ई महतारी संग में चली त का हो जतिस? ले माँ, काली लेगहूँ ना। हाँ। ती कभी लुगा पहिने नइ सीख गिस रे बारा। आई सुनत हस माँ, ते काली तरिया नहाय गे रहिस ना, त पेटी के निकाल पहिने माँ। हाँ दाई, अतिक पन तो लुगा मोला पहिने नइ आ गऊ। हाँ। आई। अतिक चिकना दिखत हस गंगा गऊ। ना। हाँ। अब जमुना कहाँ हे? वो दिखे वे माँ। जमुना। माँ, पाँव परत माँ। पाँव परत हों माँ कथे। दुनिया अइसे गोड़ ला धरथे वो बहिनी हो, अइसे चुप चुप परथे। माँ, आजकल लड़की मन ना अइसे पाँव परे जाथे माँ। माँ, अब कल से ना मैं तोर से गले मिले जाहूँ माँ। अब ये काय टूरी? का माँ? ये पहिने ते बेटी? माँ, ते मोर कपड़ा ला कथस माँ, ये तो जींस अउ टॉप हरे माँ। अई, ये टॉप कथे? मैं तो रोगहा टाप दे, मतलब फटाफट बात दे, कहा दे। कस रे टूरी? हाँ माँ। अतिक चमचम ले पहिनबे, त खजरी थोजी रोगी। मैं खजरी हो जाऊँ। हाँ? अउ ऊपर के काय? ये तो टॉप हरे माँ। वो अरे टॉप वाले, देखा था तो टॉप ला वो टूरी। ये कल बने सेरी भेड़ी वाला लोग हमन पहिनथे। सेरी भेड़ी वाला पहिन ना हो। माँ, आज तो जींस अउ टॉप पहिरत हन माँ। चल चल के ना, छोटे छोटे ले ले पहिरबन माँ। मॉडल बनी। कोई नाक नहीं ना हो। कस रे टूरी। हाँ माँ। तरिया नंदिया तीर में बड़े बड़े वो। हाँ। अतिक साबुन देथों, बने घस घस के नी नहाते त रोगी। माँ, ते मोर बाल ला कथस माँ, ब्यूटी पार्लर गे रहेंव ना माँ, मशीन में ऐसे गोल गोल घुमा के ना, बाल ला कर्लिंग करा हूँ माँ। आई, तने इसमें झबली होगे रे। वाह रे झबली चमक चल लो। ए बता, हाँ? कतिक बड़ रथे मशीन बेटी? छोटे जइसे। कतिक छोटे? इतना जा। हाँ। हाँ, माँ। काटे काना रे। अब मशीन से गोल गोल घुमात होही ना? हाँ, माँ। अब गोल गोल घुमात घुमात। हाँ? तरवा मार छटक के था। मैं तो ना पकड़ गई हूँ। तो जाने का माँ। जइसन भगवान बनाए तइसन रहे कर। मार आनी बानी शौक मत करे कर लड़की देखे। जब देबे तब गारी देते रही। तोर गोड़ ला टोर दूँ, माता भी ज्यादा कर। गोड़ ला टोर भी। बट्टी बस्ता ला चुपचाप रख। मुंह कान धोखा शादी नहीं का हो गया, बड़ चिल्लात हस या? एला समझाते नहीं लंगोड़ भी। ले माँ, पहिनन दे लइका जाती हो। हाँ, हाँ, पहिरबो, पहिरबो ना दीदी। हाँ यार। बेटी, हाँ। आज हमर गाँव तिहार मानिस हे। हाँ, माँ। त मैं कहत रही हूँ, आज मोर गंगा मन स्कूल ले आही कि बढ़िया बढ़िया साग रांधे हूँ बेटी। आई साग चुर गे? त का साग हे माँ? गिट्टी अउ बोंडा। आई। काला कहते हो? नहीं जाने से? हाँ, हाँ। आई, आलू चना तो आय रे। माँ, आलू चना नहीं खाना, असकट लगथे यार। काला खाबे? लाल भाजी। लाल भाजी कोल नहीं आहे, तो लाल भाजी सूझे हे। ले लाल माँ। चल बैठ बेटी, बेला आत हूँ। आज तो मोर बेटी मन ला दे, अपन हाथ ले खिलाहूँ। मोर बेटी गंगा ह, माँ, माँ कथे दे, मोला एकदम बढ़िया लगथे। चल, चल वो खा। मैं खाऊँ तो हाँ। एक कार खा ले बेटा। ये दादा, ए ले, अउ जमुना कहाँ से मिली? अरे माँ। हाँ, ये टूरी काबर खड़े होई हो? हमर मन के रखवारी लगे का हो? वाह, वो चौकीदारी। अरे! का होगे माँ? त तोर दाई बइठे, तोर बहिनी बइठे, त ते काबर खड़े रे? Oh my God! काला कथे my God Ganga? माँ, मैं जमीन में बैठकर खाना खाऊंगी माँ। हाँ, खाना खा ले माँ। माँ, इसके साथ डाइनिंग टेबल होती ना, तो बैठ के मैं खाना खाती हूँ माँ। ये गंगा! चल बेटी, मुंधारा 5 बजत हे बेटी। दोनों कोई जाबो, ये आरिम काकर का डाइनिंग टेबल हे, तेला खोजबो। अउ तोर बहिनी कर एकर आगू में घर में लाके मड़ाबो, अउ ये महारानी उही में बइठारबो, एकर मुंह में से गोंजबो तरहा। बड़ा डाइनिंग टेबल में खाबे रे, राजा महाराजा मन हमार भियां में बइठ के खाथे, त डाइनिंग टेबल में खाबे। माँ, का मैं इतनी दरबार में अपन हाथ से खाना ला नहीं खा सकूँ का माँ? त तोर दाई खाही त का होही वो? ले ना माँ, मैं खा डारूँ ना माँ। अइसा नहीं करे रे भूरी। ये ऊपर जिद काबर करथस वो? ये तोला का करत हवं? ले ना। तोला काम कर देथे लइका। ले ना माँ, मोला भूख लगी त मैं खा डारूँ ना माँ। त ते नहीं खाबे त मोर पेट कइसे भरही रे? ले ना माँ, मैं खा डारूँ ना माँ। चल, चल, बैठ। मैं खा डारूँ का? बैठ ना, बैठ जा बेटी, बैठ ना, बैठ ना। मार करिया मारू, रट लटू जी रे ना बेटी। जा देबे त मार के रही। एक आदमी गोड़ हाथ तोड़ दूँ, ले ना। ये कथा? आओ। रेंग में पेंग रे चलना तो समझ आई तोला। ये अपन दाई गोड़ ला टोर। बोरही, एकर दाई अइसे रेंगही त अइसे। तोला शरम नहीं लगे रे? रंग रंग के गोठियाथस। चल, एक कौर खा ले बेटा। नहीं खान माँ। खा। मत तो। ले। जीभ ला निकालथे वो, अगर जीभ ला धर पाहूँ सुलार दूँ, मर जा। खा ले, सुलार के देख तो। एक खा तो। नहीं खान माँ। खा ले। खा ले ना बेटी। नहीं खान माँ। मेरी जमुना, मेरी गंगा, मेरी सुआ, मेरी हीरा, कहीं नजरे नजर मार। जमुना, एक कौर माँ के हाथ से खा ले बेटी। नहीं खान माँ। का हो जातिस जमुना। नहीं खान माँ। तोर माँ के मन मार दी रे। खा ले ना। नहीं खान माँ। हाँ, तो बोलो, खबे तेल नहीं खान माँ। जबरन बोल दे मुंह में। नहीं खान, नहीं खान। हाय, ए गंगा। हाँ, माँ। कइसे तोर बहिनी के मुंह छोला गे का? कइसने खाना खवाए का? भात ला मुठा बता रहा था, मुंह कौन से कौन जगह और अंत में से तो आया। बने हो जातिस। आहा, तब के दांत हो। का हो गे? गंगा ला कइसे प्रेम से खाना खवात माँ, उही मोला प्रेम से खाना खवात के मैं प्रेम से खाना ला नहीं खाते हूँ का माँ? एक झन देखा तो दीदी हो, कति बढ़िया, खा ले, खा ले, हाँ। ये नहीं वाले। अउ देख ले, ओकर मुंह ला देखो, जानो मानो आप बड़ जान के खा ले, तइसे मुंह फुलो करके, का हो गे? का हो गे माँ? हम स्कूल जाथन माँ, त हम जानथन स्कूल में का होथे, का नहीं होथे ला। ये पगली हो गे का, टूट गया वो। ए, स्कूल जाही त, जाही रे। ते मोर गंगा, मोर गंगा कथस माँ, माँ का गंगा चाले ते नहीं जानस माँ। आई, अब अइसे का हो गे मोर बेटी? का हो गे कथस माँ, एक किलोमीटर असन गाड़ी में बैठ के जाथे, एक किलोमीटर असन गाड़ी में बैठ के जाथे तो अच्छा बात हे का माँ? आई, ओकरे बर खिसिया गे टूरी। लड़की, एक आध दिन लइका ला देरी हो गिस होही, एक आध झन कहिस होही, बैठा दे भाई की। अउ शौक में चल दिस होही, त ते ओकरे बर चिल्लाथस रे। एक दिन होथे त ते माँ रोज रोज जाथे का अच्छा लगथे का माँ? जादा मत गोठिया। काबर? ते गंगा खिसिया करत हस। ओ टूरा मन दल के दल आथे, साइकिल चलात हे। एक झन रोकबे, तहूँ कैरियर में बैठ जाबे, हिसाब किताब सब। मोला काम में जाए के शौक नहीं हे माँ। आज तो संदूक के तो लुगरा कपड़ा ला पहिराथे। काहे से कि जेवर गहना सब बेच के ना, 6 दिन में जाए। अरे जमुना, ये धन, ये दौलत, ये खेत, ये खार सब का करे रे? अइसे करबे, तोर दाई मरही ना, बड़े जान मोटरा बनाबे। अउ तोर दाई के मसान घाट के लेके मुसरिया बना दे। शरम नहीं लगत? हाँ माँ, अइसे का जी तो मोर नाम नहीं आवे माँ, सार जी तो कन्या में आवे ना खेत अउ दुआर। अच्छा, देख बेटी, मर मर के डोकरी आज तुंहरे मन बर कमा के सरी चीज ल बसा के रखे हे बेटा। अउ बीच रस्ता में अइसे करथस, अरे मोर हीरा, मोर गंगा, मोर कलेजा के टुकड़ा रे। उही कलेजा के टुकड़ा जिनको सीख मैंने ना, कई दिन में जाते। बहुत सुन रे मोर बेटी के बारे में, अगर एक लफ्ज निकालिस ना, आज तोर दाई से बुरा कोई नहीं होही। एक बार नहीं, मैं चार बार बोलूंगा। वो टोटल लगा सकता था, तो बस क्यों पागल था ना? गाड़ी जाने जाबे, स्कूल में गाली खोल में तो चार दिन में करते का अच्छा बात है ना, माँ? हाँ? आज मोर खाए से पहले का ते का अच्छा बात है का, माँ? हाँ? आज मोर मौसी माँ मोला तपा दे के ते का अच्छा बात है का, माँ? हाँ? तोला अपन माँ समझ नहीं ते दुनिया भर तो चारी निंदा नहीं करती, माँ। वो तो खाए जाता लगे, मैं उसे खाए जाता लगे, माँ। एकर मुंह देखथो दाई, हेलीकॉप्टर फाइल हे वो। तर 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 गोठियाथे दाई, जइसे माने पूरा वो हाथ तइसे। अतिक दिमाग वाला अस लड़की। सच में मोर अतिक में अपमान करथे? हाँ माँ, तोर चारी निंदा करथे मैं। या मेरे भी इसने कहा थे सुन। हाँ माँ। देखत हस, आज ओला कतिक मया करथों रे जमरा। अतिक मया तो दुनिया में कोई नहीं करत होही। हाँ माँ। आज लइका मोला कइसे खाड़ दिस बेटी। आज मोर दिल के सपना ला टुकड़ा टुकड़ा कर दिस बेटी। हाँ माँ। आज माँ का होथे तेला नहीं जानिस रे। अरे ओकर सग दाई रहते ना त मोला समाते रे जमरा। आज तो मोर मौसी दाई हे ना, मौसी दाई, मौसी दाई होही। जिंदगी में सग दाई तो कभू नहीं रह सके रे। अब कहाँ गई? कहाँ गई माँ? आरती बजे से कहाँ गई थी माँ? ये गाँव में कल को मंदिर हे माँ, कौन से मंदिर के तुम्हें कहाँ जाना माँ? अच्छा, अउ घर के काम बुता ओकर बात करही। जमना, ते काला मार डरे बेटी। कौन से मंदिर में गए ना? आज तोर दाई ओला झिकत धर के लानही। हाँ माँ। ते घर ले डरबे मत, मैं पीटे अपने जमना। के बजैया दाई।